अरे कहाँ हस, मैं पहुँच गेंव चौक मेरा। ये दे पहुँच गेंव, चौके में खड़े हंव। कति बर दिखत नहीं हस? हाँ, दिख गे, दिख गे, दिख गे। अरे एती देख ना, एती बर। हाँ, दिख गे, आत हंव, आत हंव। अब पूरा थकासी लग गे भाई, बस में चढ़े चढ़े। चल बइठ, घर में खाना वाना खाबे, फ्रेश होबे। तैं बढ़िया गांव खेती किसानी करत रहे यार, इहाँ कइसे काम करे बर आ गे? मैं का बतांव भाई, फसलो खराब हो गे, ऊपर से कर्जाओ अतना बाढ़ गे, झकमारी मोला इहाँ कमाए बर आय ल पड़ गे। वइसे मैं तोला काम खोजे बर केहेंव, मोर बर काम खोजे हस? काम तो बहुत हे हमर गोदाम म, लेकिन तैं मालिक से जतका अच्छा बात करबे ना, ओतके बढ़िया काम मिलही तोला। अरे तैं ओकर टेंशन मत ले यार, मैं इतना अच्छा बात करहां ना, मालिक के दिल खुश हो जाही। चल जल्दी हाथ पैर धो, फिर खाना खा के निकलथन। हाँ, हाँ। ये हरे गोदाम, मालिक से ना बढ़िया बात करबे, ठीक हे? हाँ, हाँ, ठीक हे ना। मालिक, हाँ जी। ये मोर दोस्त हरे, गांव से आए हवय, एला काम चाहिए रहिस। लगत तो नहीं हे कुछ काम कर लिही हे। गांव के आदमी ना इंग्लिश जाने नहीं, कंप्यूटर नहीं, हर काम हमन कंप्यूटर में करना हे। का काम कर पाही? एकर बर कोई काम नहीं हे, बस कुली के बर काम मिले, के लगा दो काम, यहाँ कोई काम नहीं हे, कुछ नहीं रखो काम। रुको साहब, आप मन ला काय लगथे कि हर गांव से आए आदमी गंवार ही रहिथे? हमन ला छत्तीसगढ़ी के सिवा कहीं भाषा नहीं आवय, बल्कि हमर बीच के कई आदमी तो बहुत बड़े-बड़े काम करथे। ये आपके गोदाम म ना 75% आदमी तो गांवे ला के काम करत हे। कुछ कंप्यूटर के बारे में बता, कुछ इंग्लिश के बारे में बात करके बता, तब जानूं मैं, थोड़ी पता लगे मेरे को भाई। इंग्लिश सुनना है आप मन? हाँ, दिखाओ पहले। Sir, I beg to say that I am suffering from fever last night. Free Fire India is based in virtual world. Is it not based in real world? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? तो कहाँ से लेके आया? कुछ आता है इसको? गजब बेइज्जती है साले तू।